हे गणराजा, गौरी के लाला, हे गणराजा, विनती करत हौं मोरो घर तैं आजा, विनती करत हौं मोरो घर तैं आजा। राम के नाम बिना, राम के नाम बिना रे मूरख, राम के नाम बिना, राम के नाम बिना रे मूरख, राम के नाम बिना, जग जाए जीवा पापी, राम के नाम बिना, जग जाए जीवा पापी, राम के नाम बिना। नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव, नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। आजा आजा वो मयारू दाई, आजा मोर गाँव। आजा आजा मोर मैना, सुन ले मन के मोर कहना। आजा आजा मोर मैना, सुन ले मन के मोर कहना। आ पिरित के रंग म तोला मैं सिंगार के। गुम होगे राम, ये दुनिया के मारे जुलुम होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे। मोर चैनल के देखइया जम्मो संगवारी मन ला जय जोहार और मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, मैं ऐसे एक कलाकार से गोठ बात करे बर आए हूँ जो बहुत जबरदस्त गायकी हे। एकर गाना ला आप मन तो यूट्यूब वगैरह में सुने होहू, जेकर नाम हे भाई रोहित साहू, जो मुरा गांव में रथे, जो कुरुद से लगभग 20 किलोमीटर के दूरी पर एकर गांव हे। जो एकर से हमन गोठ बात करबो, एकर से जानकारी लेबो कि कला के क्षेत्र में एह कैसे आइस हे अउ एकर रुझान कहाँ से चालू होइस हे, एला गोठ बात के माध्यम से पूछबो। तो सबसे पहली भाई आप मन ला तो जय जोहार। जय जोहार। और मोर चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत भी हे। आप मन के स्वागत हे भैया, जेन आप हमर मन के घर में पधारे हो, आज मोर इंटरव्यू ले बर आए हो, बहुत बहुत धन्यवाद आपके। तो भाई, सबसे पहले ये जानना चाहबो कि अपन के परिचय बतातो कि आप मन के का नाम हे, माता पिता का नाम हे और वर्तमान में आप मन का काम करथो, एला हमर संगवारी मन ला बताते हो। मोर नाम हे रोहित कुमार साहू अउ मोर पिताश्री के नाम हे श्री दशलाल साहू। मोर माता जी के नाम हे त्रिवेणी साहू और मैं हा काम करथौं फर्नीचर के, कारपेंटर के काम करथौं। हाँ। तो भाई, आप मन के जन्म तिथि बतातो कि आप मन के जन्म कब के रहे हो, आप मन ला के साल हो गए? मोर जन्म तो 17 जुलाई सन 1994 के हरे अउ मोला 29 साल हो गए हे। और भाई, बात करन गायकी के, तो आप मन के साल हो गए आप मन ला गायकी करत? कब से, मतलब बचपन से चालू करे हो, के साल के रहे हो तब से चालू करे हो? वैसे तो अभी गायकी करत मोला 5 साल लगभग होवत हवय, पर रुझान जेन हे बचपन ले रहिस हवय गायकी के क्षेत्र में। मोर माँ रहिस हवय, जेन बीत गे हवय, अभी जेन माँ हवय, ओह दूसरे वाली हरे। तो जेन मोर माँ रहिस हवय, ओह सेवा वगैरह में जात रहिस हवय, तो वो भी गायकी करत रहिस हवय। तो ओकर साथ में जा जा के मोला भी मन होवय कि महूँ गाना गातेंव। तो अब धीरे धीरे फिर स्कूल में गे हों, तो स्कूल में भी गाना गावत रहे हों। फिर स्कूल से जब निकले हों, तो कुछ दिन तक तो ऐसे ही रहे हों, मतलब ओमे ध्यान नहीं देवत रहे हों। तो एक दोस्त रहिस हवय मोर, यही पास के गांव में रहिथे, कुरसेंगा, ओकर नाम हे गजानंद यादव नाम रहिस ओकर। वहू ह एक सिंगर रहिस हवय। तो वो ह सीखे बर जात रहिस हवय, गायकी सीखे बर। तो एक दिन मिलिस मोला, तो बताइस हे, "मैं ह सीखे बर जावत हूँ गायकी। यहाँ ये अपन यही पास के गांव में संतोष साहू जी हवे, जेन बहुत अच्छा गायक हे, चंदैनी गोंदा के से निकले हुए कलाकार हरे, ओकरे पास जावत रहिस हवे सीखे बर। तो मोर से मिलिस तो मैं भी पूछे हूँ, काय काय सिखाथे कहिके। तो बताइस हे कि सरगम वगैरह सिखाथे, सारेगामा पधनिसा, तो बहुत सारा चीज सिखात रहिस हवे। तो मैं हा ओला पूछे हवों कि महू ला बताबे, महू ला सिखाबे कहिके, तो वो हा सिखाइस हे मोला, बहुत कुछ सिखाइस हवे। तो वहाँ से फिर ना चालू होइस हे मोर जो गायकी के क्षेत्र में जर्नी हा। ओकर बाद फिर अब मोला जरूरत रहिस हवे, तो मैं हा वहाँ गे हूँ रायपुर कमला देवी संगीत महाविद्यालय में, 2 साल वहाँ करे हूँ। फिर अब ऐसे रहिस हे कि काम भी करत रहे हूँ, तो कभी-कभी टाइम नहीं मिल पाए, तो डेली नहीं जा पात रहे हूँ, तो फिर धीरे-धीरे करके मैं हा वहाँ छोड़ देंव। तो फिर अब मंच के जरूरत रहिस हे, तो ये पास में हमर एक गांव हवे, कुल्हाड़ी करके, तो वहाँ से एक टीम चलथे, रामायण टीम, लव कुश मानस परिवार करके, जेकर संचालक हे श्री धर्मवीर वर्मा जी। उकर मन साथ में हा गे हों गायकी करे। तो शुरू में तो मोला गाए बर आवत नहीं रहिस हे, मतलब, सुर अलग कॉर्ड पकड़ा है त अलग सुर में गाना गावों, ऐसे रहा है। तो सुर के समझ मोला वहीं से होइस हे कि सुर में कैसे गाना गाना है, वहाँ से होइस हे मोला। हाँ। तो भाई, बचपन के बात करें तो अपन के बचपन ह कैसे बीते, एला बताते हो? बचपन ह तो वैसे कुछ ज्यादा खास नहीं रहिस हवे, एकदम सिंपल रहिस हे। जैसे कि एक मिडिल फैमिली के होथे। हाँ, ज्यादा कुछ नहीं रहिस हे। अउ आप मन के पढ़ाई कहाँ तक हे, ओला बताते हो? पढ़ाई मैं ज्यादा नहीं कर पाहूँ, वही 12वीं तक पढ़े हवं। अच्छा। हाँ। तो भाई, गायकी के क्षेत्र में सबसे पहली मंच आप मन के कहाँ रहिस हे, और जब मंच में गए हो तो आप मन ला डर लगिस कि नहीं लगिस हे? याद तो नहीं है कि कहाँ के मंच रहिस हे, फिर अतका बात है कि जब पहली बार गे हवं मंच में तो एकदम हाथ पैर ह कांपत रहिस हवे के मुंह से ढंग से आवाज भी नहीं निकले, अतका, मतलब, अतक डर लागे मोला। तो फिर जब धीरे धीरे अब जावत गेन मंच मन में तो फिर डर भी खत्म होइस हवे। पर अभी भी कभी कभी लगथे जब बहुत बड़े बड़े सिंगर मन रथे या बड़े बड़े उस्ताद मन रथे, ओकर मन के आगू जाबे तो गाना गाए बर अभी भी हिचकिचासी लागथे, अभी भी थोड़ा डर लागथे। जैसे कि अभी मैं जात हूँ रंग सरोवर में, तो जब मैं हा रंग सरोवर के ऑडिशन में गे हूँ तो भूपेंद्र सर जी ऑडिशन लीस हे, तो जब बोलिस ना कि गाना गा के सुना करके, तो वहाँ भी मतलब डर लगत रहिस हे कि अरे रे, बिगड़ मत जाए। ऐसे लगथे कि अपन से बहुत बड़े बड़े ही मन ला देख के ऐसे लगथे कभी कभी। हाँ। तो रोहित भैया, कलाकारी के क्षेत्र में आ हो तो आप मन ला का का परेशानी झेले लागिस, एला हमर संगवारी मन ला बताते हो? कलाकारी क्षेत्र में जब मैं आ हूँ तो शुरू शुरू में तो ऐसे रहे कि अब जैसे सीखना है तो मन में हमी मन ला ऐसे रहे कि हमन ला सीखना है तो हमी मन ला जाना छे, है ना। कोई नहीं बुलाए रहे तभो ले हमन जाके बैठ जावन रामायण में। हाँ, तो जब शुरू शुरू जावन ना तो ऐसे रहे कि अब वो समय ज़्यादा कुछ हमन कमात भी नहीं रहे हवन, तो जैसे कि अब दूर जाना रहे तो कभी कभी पैसा नहीं रहे गाड़ी में पेट्रोल डलाए बर। हाँ, तो अब जावन तो सही, लेकिन कभी कभी अब पैसा भी नहीं मिले सीखे बर, सीखे के नाम से जावन तो पैसा भी नहीं मिले, तो मतलब ऐसे बहुत कुछ परेशानी उठाए लगे हे बे। तो अब धीरे धीरे फिर बढ़त गइसे तो थोड़ा बहुत इनकम भी आगे चालू होइसे। तो भैया, ये जानना चाहबो कि घर के मन आप मन ला जब गायकी करे बर गए हो तो घर के मन तो टोकिस, रोकिस टोकिस तो नहीं होही कि कुछ काम कर के गायकी के क्षेत्र में काम मिली तोला, इसे टाइप के कुछ आप मन ला बोले होही घर के मन, ऐसे कुछ? हाँ, जब शुरू शुरू में जात रहूँ तो ऐसे बहुत कुछ सुने बर मिले, काबर कि कई बार ऐसे होवे कि जब कहीं कार्यक्रम में जाना रहे तो फिर काम वाम में नहीं जावन ना, तो घर में फिर बोले कि काम वाम में नहीं जात हस, इसने इति उति घूमत हस, मतलब ऐसे बहुत कुछ सुने लगिस हवय। अब धीरे धीरे फिर सब जब बढ़े हन तो फिर अब नहीं बोले। तो भैया, एकाध ठोक हमर संगवारी मन ला गीत गा के सुनातो, एकाध ठोक तो अच्छा लगतिस। जी, सुनाहूँ अभी, एक बहुत अच्छा गीत हवे, जेन भूपेंद्र साहू जी के रचना हरे, अउ मैं हा, भूपेंद्र साहू जी अगर एला अगर देखही तो मैं अपन माफी चाहूँ, अगर गलती हो जाही मोला गाए में ये गाना लेते। मैं गुनगुना देथंव दू लाइन। आजा आजा मोर मैना, सुन ले मन के मोर कहना। आजा आजा मोर मैना, सुन ले मन के मोर कहना। आ पिरित के रंग म तोला मैं सिंगार के, हो, हो, रख लेवों गोरी तोला जिव म डार के, रख लेवों गोरी तोला जिव म डार के। वाह भाई, क्या आवाज हे आप मन के। मन प्रसन्न होगे, गदगद होगे आप मन के वो जो आवाज ला सुनेन तो। तो भाई, अभी कौन सा संस्था से जात हो, एला हमर संगवारी मन ला बताते हो। अभी तो मैं हा रंग सरोवर में जात हूँ, भूपेंद्र साहू जी के हरे, जेन बारूका गरियाबंद से चलथे। अभी वही में जाथे। एकर पहली धमतरी से एक टीम चले थे, अभी 2 साल होए ओला खुले, तीजन पटेल दीदी के हरे वो टीम हा। हाँ, जेकर प्रोपाइटर हे भूषण साहू जी, ओकर हस्बैंड हरे। तो पहली मैं हा वहीं गे हवं, एक साल वहाँ भी गे हवं, तो वहाँ भी बहुत कुछ सीखे बर मिलिस हवे। तीजन दीदी से बहुत बहुत कुछ सीखे ल मिलिस हवे। ओकर बाद फिर यहाँ आ हवं रंग सरोवर में। तो भाई, रामायण के बात करन तो रामायण में अभी काकर काकर साथ जात हो, कौन सा संस्था से अभी जात हो, एला बताते हो। रामायण में मैं हा अभी जावत हूँ सिया के राम मानस परिवार, ग्राम खट्टी ढोंढा, जेन में वासु भाई जाथे बैंजो में, अउ मालती दीदी जाथे गायकी में। तो हमन दोनों झन सिंगिंग में रथन, अउ बाकी सब, अउ वहाँ के हे राजेंद्र निषाद जी, ओकर व्याख्याकार हे। मधुर स्वर से एकाध ठो अउ हमर संगवारी मन ला गीत सुनातो, जो रंग सरोवर के, जो भूपेंद्र साहू के रचित वो गीत ला। जी, एक बहुत बहुत सुंदर गीत हे, बहुत बहुत प्यारा लगथे मोला वो गाना हा। मैं आप मन ला दो लाइन गुनगुना के सुनात हूँ। ये दीवाना कहे अब ना जाए सहे, ये दीवाना कहे अब ना जाए सहे, मोरे मन में ये तन में धड़कन में तहीं ते बसे। ओ सुन ले मोर मैना तैं, ओ सुन ले मोर मैना तैं। वाह भैया, क्या स्वर है आप मन के, और जो रचनाकार है जेकर, तो बहुत जबरदस्त, और जो गीत में रस मिलथे तो जो बहुत जबरदस्त है वो गाना। जे रचनाकार है, जो जे गीत ला बना है तेला तो बहुत बहुत धन्यवाद देत हूँ भैया ला, जो बहुत जबरदस्त, मतलब कहे जाए तो रचनाकारी। तो भाई, अभी बात करन आप मन ला जो स्टूडियो के, तो आप मन अभी तक कौन कौन से स्टूडियो में आप मन गाना गा हो, एला बताते हो हमर संगवारी मन ला। वैसे तो ज्यादातर मोला अवसर नहीं मिले है स्टूडियो जाए के, काबर कि उतना ज्यादा स्ट्रगल नहीं करे हूँ मैं अभी। पर अभी अभी ये दे वासु भाई के माध्यम से मौका मिलत हवे, तो आज ये दे जाने वाला हूँ मैं। आज एक ठो गाना के रिकॉर्डिंग है, जस गीत हरे, अभी नवरात्रि में आ जाही गाना हा, तो पहली बार मैं हा आज ओकर स्टूडियो में गा हूँ। हाँ। तो भाई, बात करन कलाकार मन के, तो आप मन अभी तक कौन कौन से कलाकार से ऐसे मुलाकात होए, ओकर कौन कौन से संस्था से अभी गए हो, एला बताते हो कलाकार मन के। अब ज्यादा संस्था में तो मैं गे नहीं हूँ, अउ कलाकार मन से अगर कबे तो बड़े बड़े कलाकार मन से ज्यादा मेल जोल भी नहीं होए है, तो उतना ज्यादा नहीं मिले हूँ। अउ बड़े कलाकार में कबे तो ऐसे कुछ दिन पहली ये हमन ह शूटिंग में गे रहेन, एक ठो गाना के शूटिंग चलत रहिसे, तो यही मोर गांव के एक झन मोर दोस्त हवे, जेन नाल प्ले करथे, तो ओकरे साथ में भी गे रहे हूँ। तो वो दिन करण खान सर से मिले रहे हन। हाँ, तो अउ वैसे एक बार अनुज शर्मा जी से भी मिले रहे हूँ, तो अउ ज्यादा झन से नहीं मिले हूँ मैं। हाँ। का झन एकर याद भुला गे होही, ते मन ले का झन ला याद करके आप मन बता सकथो? हाँ, मैं भूल गए रहे हूँ एक बार, यहाँ जब माघी पुन्नी मेला होथे ना, तो मैं वहाँ, मोर जेन दोस्त रहिस हवे, जेकर बारे में आप मन ला बताए रहे हूँ कुछ देर पहली, गजानंद यादव जी, जेन मोला गायकी क्षेत्र में लेके आइस हे, ओहर जात रहिस हे लोक रागनी लोक कला मंच संस्था में, तो ओकर साथ मैं भी गे रहे हूँ। तो वहाँ अलका दीदी के प्रोग्राम भी रहिस हे वही दिन, तो वो दिन मैं हा अलका दीदी से भी मिले रहे हूँ। एक ही बार मतलब मौका मिले हे अलका दीदी से मिले के। अउ फिर एक बार मैं मिले रहे हूँ धमतरी में, वहाँ रियलिटी शो होत रहिस हे, ऐसे कुछ प्रतिस्पर्धा होत रहिस हे गायन के, तो वहाँ चंपा दीदी से भी मिले रहे हूँ, अउ अनुराग शर्मा जी से भी मिले के अवसर मोला मिले रहिस हवे। तो भाई, अभी रामायण में आप मन जाथो, तो एकाध ठो रामायण के हमर भजन सुनाते हमर संगवारी मन ला। रामायण के भजन वैसे जेन हमन गाथन तो कुछ दिन पहली हमर रंग सरोवर में एक बहुत बढ़िया गायक हे, बहुत अच्छा व्यक्तित्व के भी धनी हे, मोनू भैया जी, जेकर नाम लीलेंद्र हरे, जेला हमन प्यार से मोनू कहिथन। तो ओकर आवाज में एक वो ह छत्तीसगढ़ी तर्ज में एक भजन बनाए रहिस हे, जुलुम होगे राम करके। वो गाना मोला बहुत अच्छा लगिस हे, तो उही ला मैं आप मन के सामने दो लाइन गा के सुनाहूँ। जुलुम होगे राम, ये दुनिया के मारे, जुलुम होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे। जुलुम होगे राम, ये दुनिया के मारे, जुलुम होगे राम। वाह भाई वाह, क्या बात है आप मन के आवाज। तो भैया अपन मधुर स्वर से एकाध ठो अउ हमर संगवारी मन ला गीत सुनातो, जो रंग सरोवर के, जो भूपेंद्र साहू के रचित वो गीत ला। जी, एक बहुत बहुत सुंदर गीत है, बहुत बहुत प्यारा लगथे मोला वो गाना ह। मैं आप मन ला दो लाइन गुनगुना के सुनात हूँ। ये दीवाना कहे अब ना जाए सहे, ये दीवाना कहे अब ना जाए सहे, मोरे मन में ये तन में धड़कन में तहीं ते बसे। ओ सुन ले मोर मैना ते, ओ सुन ले मोर मैना ते। वाह भैया, क्या स्वर है आप मन के, और जो रचनाकार है जेकर, तो बहुत जबरदस्त, और जो गीत में रस मिलथे तो जो बहुत जबरदस्त है वो गाना। जे रचनाकार है, जो जे गीत ला बना है तेला तो बहुत बहुत धन्यवाद देत हूँ भैया ला, जो बहुत जबरदस्त, मतलब कहे जाए तो रचनाकारी। तो भाई, अभी बात करन आप मन ला जो स्टूडियो के, तो आप मन अभी तक कौन कौन से स्टूडियो में आप मन गाना गा हो, एला बताते हो हमर संगवारी मन ला। वैसे तो ज्यादातर मोला अवसर नहीं मिले है स्टूडियो जाए के, काबर कि उतना ज्यादा स्ट्रगल नहीं करे हूँ मैं अभी। पर अभी अभी ये दे वासु भाई के माध्यम से मौका मिलत हवे, तो आज ये दे जाने वाला हूँ मैं। आज एक ठो गाना के रिकॉर्डिंग है, जस गीत हरे, अभी नवरात्रि में आ जाही गाना हा, तो पहली बार मैं हा आज ओकर स्टूडियो में गाहूँ। हाँ। तो भाई, बात करन कलाकार मन के, तो आप मन अभी तक कौन कौन से कलाकार से ऐसे मुलाकात होए, ओकर कौन कौन से संस्था से अभी गए हो, एला बताते हो कलाकार मन के। अब ज्यादा संस्था में तो मैं गे नहीं हूँ, अउ कलाकार मन से अगर कबे तो बड़े बड़े कलाकार मन से ज्यादा मेल जोल भी नहीं होए है, तो उतना ज्यादा नहीं मिले हूँ। अउ बड़े कलाकार में कबे तो ऐसे कुछ दिन पहली ये हमन ह शूटिंग में गे रहेन, एक ठो गाना के शूटिंग चलत रहिस हे, तो यही मोर गांव के एक झन मोर दोस्त हवे, जेन नाल प्ले करथे, तो ओकरे साथ में भी गे रहे हूँ। तो वो दिन करण खान सर से मिले रहे हन। हाँ, तो अउ वैसे एक बार अनुज शर्मा जी से भी मिले रहे हूँ, तो अउ ज़्यादा झन से नहीं मिले हूँ मैं। अच्छा। हाँ। भुला देते हैं यार। वो काटबे त मजा नहीं है ना। अउ काकर काकर सन मिले हो, पूछो का? अउ काकर काकर सन? अउ एक आध झन एकर याद भुला गे होही, ते मन एक आध झन ला याद करके आप मन बता सकथो। हाँ, मैं भूल गए रहे हूँ। एक बार यहाँ जब माघी पुन्नी मेला होथे ना, तो मैं वहाँ मोर जेन दोस्त रहिस हवे, जेकर बारे में आप मन ला बताए रहूँ कुछ देर पहली, गजानंद यादव जी, जेन मोला गायकी क्षेत्र में लेके आइस हे, ओहर जात रहिस हे लोक रागनी लोक कला मंच संस्था में, तो ओकर साथ मैं भी गे रहे हूँ। तो वहाँ अलका दीदी के प्रोग्राम भी रहिस हे वही दिन, तो वो दिन मैं हा अलका दीदी से भी मिले रहे हूँ। एक ही बार मतलब मौका मिले हे अलका दीदी से मिले के। अउ फिर एक बार मैं मिले रहे हूँ धमतरी में, वहाँ रियलिटी शो होत रहिस हे, ऐसे कुछ प्रतिस्पर्धा होत रहिस हे गायन के, तो वहाँ चंपा दीदी से भी मिले रहे हूँ, अउ अनुराग शर्मा जी से भी मिले के अवसर मोला मिले रहिस हवे। तो भाई, अभी रामायण में आप मन जाथो, तो एक आध ठो रामायण के हमर भजन सुनाते हमर संगवारी मन ला। रामायण के भजन वैसे जेन हमन गाथन तो कुछ दिन पहली हमर रंग सरोवर में एक बहुत बढ़िया गायक हे, बहुत अच्छा व्यक्तित्व के भी धनी हे, मोनू भैया जी, जेकर नाम लीलेंद्र हरे, जेला हमन प्यार से मोनू कहिथन। तो ओकर आवाज में एक वो ह छत्तीसगढ़ी तर्ज में एक भजन बनाए रहिस हे, जुलुम होगे राम करके। वो गाना मोला बहुत अच्छा लगिस हे, तो उही ला मैं आप मन के सामने दो लाइन गा के सुनाहूँ। जुलुम होगे राम, ये दुनिया के मारे, जुलुम होगे राम, ये दुनिया के मारे। कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे, कहाँ हे तोर रहना, कहाँ हे तोर पता रे। जुलुम होगे राम, ये दुनिया के मारे, जुलुम होगे राम। वाह भाई वाह, क्या बात है आप मन के आवाज। तो भैया, अभी के नवयुवक मन ला, अभी जो गायकी सीखत हे, जो संगीत के लाइन में, ओ मन ला आप मन का संदेश देना चाहो, एला बताते हो? मैं हा यही संदेश देना चाहूँ कि देखो, प्रॉब्लम हर क्षेत्र में आथे, है ना, चाहे वो गायकी के हो या पढ़ाई के हो या तो कोई नौकरी के हो, तो हर क्षेत्र में आथे परेशानी। अब ऐसे होथे कि शुरू शुरू में होथे परेशानी, बाद में सब चीज ठीक हो जाथे। तो आजकल के गायक मन ल मैं, गायक शुरू जो नया नया सीखत हवे, मतलब यही संदेश देना चाहूँ कि अगर आप मन में लगन हे तो आप मन अपन प्रयास ला जारी रखव। धीरे धीरे आज नहीं तो कल आप मन भी आगे बढ़हू। अउ ये बस यही संदेश देना चाहता हूँ। तो भाई, एक आध ठोक अभी नवरात्रि आत हे, तो एक आध ठोक माता भजन आप मन सुनाते हो। वैसे तो अभी मोला एक भजन हे जेन विवेक शर्मा जी गाए हवे, वो भजन बहुत प्यारा लगथे, मैं वोला आप मन के बीच में गुनगुनात हूँ। नानकुन मोर कुरिया के नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। नानकुन मोर कुरिया के अंगना म रख दे पाँव। आजा आजा वो मयारू दाई, आजा मोर गाँव। आजा आजा वो मयारू दाई, आजा मोर गाँव। वाह भाई वाह, क्या बात है, आप मन के आवाज में दम है। और एक आध ठोक अउ सुनाते हो भैया, जो अभी जो मदन चौहान के एक ठो गाना चलथे, अच्छा, वो मोला कोरा म खेला ले दाई, वो गाना ला आप मन सुनातो एक घाव। वैसे तो मैं ज्यादा एला सुने नहीं हूँ गाना ला, पर शुरू शुरू बस थोड़ा बहुत याद है तो गुनगुना देता हूँ आप मन। मोला कोरा म खेला ले वो दाई, मोला गोदी म खेला ले ना। मोला कोरा म खेला ले वो दाई, मोला गोदी म खेला ले ना। मोला कोरा म खेला ले वो दाई, मोला गोदी म खेला ले ना। मोला कोरा म खेला ले वो दाई, मोला गोदी म खेला ले ना। मोला कोरा म खेला ले वो दाई, मोला गोदी म खेला ले ना। मोला कोरा म खेला ले वो दाई, मोला गोदी म खेला ले ना। बहुत जबरदस्त आवाज भाई आप मन के। तो संगवारी हो, भाई के तो आवाज ला सुने हो आप मन हा कि कतका गजब के गाथे ये गाना। अउ तो आप मन से निवेदन है कि भाई ला भी बहुत गायकी बर बुलाओ आप मन हा। अउ तो भाई एक आध ठोक हमर चैनल के बारे में कुछ बोलना चाहू? मैं बस यही बोलना चाहूँ कि भैया, वैसे तो आज तक मोर पास कोनो नहीं आ रहिस हे, तो भैया इसे पहली इंसान हरे जिन आसपास के जिन पिछड़े कलाकार हवे, ओकर मन के इंटरव्यू ले बर जाथे। बड़े-बड़े कलाकार मन के इंटरव्यू तो बहुत आदमी मन लेथे, लेकिन ये आप मन के पहल हरे भैया, बहुत-बहुत धन्यवाद देना चाहत हूँ मैं आप मन ला। अउ दर्शक मन से निवेदन यही करहूँ कि भैया के चैनल ला सब्सक्राइब करो अउ लाइक जरूर करो। धन्यवाद। तो बहुत-बहुत धन्यवाद भाई, हमन ला समय दे हो तेकर कारण। तो संगवारी हो, हमन इंटरव्यू ले ही अब विराम देबो और हमन ह आप मन के पास जम्मो कलाकार, छोटे बड़े जम्मो कलाकार से हमन गोठ बात करत रहबो, त आप मन मोर वीडियो ला पूरा देखहू अउ अपन मया दुलार देवत रहू। तो इंटरव्यू ला यहीं विराम देवत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।